संत लूका कर पत्री 12 अध्याय। कपट कर बारे चेतावनी। वचन 1 से 3। इतने में जे बेरा हजारों आबदिन मन कर भीड़ हो गेलक। हियाँ तो लोग की आबदिन मन एक दोसर ऊपरे चोचमात रहे। तो सबसे आगे यीशु अपने चेला मन से कहे लगला कि फरीसी मन कर खमीर से सावधान रहबा, माने उ मन कर कपट से। ऐसन कोनो ढापाल नहीं खे जे उघरल नी जई, और ना कोनो छिपाल आहे जे जानल नी जई। इकर ले जे कोनो तोहरे अंधर में कहिया उ इंजोत में सुनाल जाई, और जे तोहरे कुटरी मान में फुसुटुरु कहिया उ छाइन ऊपरे से प्रचार करल जाई। किकर से डराइक चाही। वचन 4 से 7। मोय तोहरे से जे मोर संगी मन है का कहात हो कि जे मन देहा के मैर देवेन पाहे उकर पाछे और कोनो नी करक सकेन, उ मन से ना डरावा। मैं तोहरे के कहात हो कि केकर से डराइक चाही, उकर से डरावा जेकर में तोहरे के मोराई कर पाछे नारक में भेजे कर अधिकार आहे। हाँ, मैं तोहरे से कहात हूँ, उकरे से डरावा। का 2 गो पैसा में 5 गो गेरवा नी बेचाइल? तभियो हो ईश्वर उकर में 1 गो के हो नी भुलाइल। हाँ, तोहरे कर मुड़ कर केस हो सब गिनाल आहे। ई लगिन माई डरावा, तोहरे आनंद गेरवा से बैठ के आहा। अबदिन मन कर भीरे यीशु के स्वीकार करे। वचन 8 से 12। मैं तोहरे से कहा थो जे मोके अबदिन मन कर भीरे स्वीकार करी उके मनुआ बेटा हो ईश्वर कर दूत मन कर भीरे स्वीकार करी। पाहे जे मोके अबदिन मन कर भीरे इनकार करी उके ईश्वर कर दूत मन कर भीरे इनकार कराल जाई। जे मनुआ बेटा कर विरोध में कोनो बात कही उकार अपराध क्षमा कराल जाई। पाहे जे पवित्र आत्मा कर निंदा करी उकर अपराध क्षमा नी कराल जाई। जे बेरा तोहरे के अबदिन मन आराधना घर मन कर हाकिम मन और सत्संग करैया मन कर भीरे घींच ले जबाई, तो ई चिंता नी करबा कि तोहरे कैसन और का जवाब देबा, चाहे अपन बर से का कहबा। काले की पवित्र आत्मा वहे बेरा तोहरे के सिखाई देवी कि तोहरे के का कहे हुई। मूरख धानी अबदिन कर कहानी। वचन 13 से 21। भीड़ में से के हो यीशु से कहलाक, हे गुरु, मोर भाई से कह दे कि ऊ मोर संग बपौती संपत्ति के भागाबटा कर लो। उगो उके जवाब दिलक, हे भाई, केहर मोके भागाबटा करेक ले 5 ठेरालक। ताले यीशु अबदिन मन से कहलाक, होशियार, सभे किस्म कर लोभ से अपने के बचावा। काले की केकरो ठिन जितने धन संपत्ति काले न रहो, उकर ई धन संपत्ति उके सच्चा जीवन नी देवे सकेल। और यीशु उमन के ई शिक्षा कर कहानी सुनालक। कोनो धानी अबदिन कर खेत में अनैत फसल होलक। उ अपने मन में विचार करलक, एखान मैं का करबू, मोर ठिन उपजल अनाज के राखे के ले ठाव नहीं खे। ताले उ कहलक, मोय ई करबू, मोर गोला घर के टूटाबू और बड़का गोला घर बनाबू, और उकर में अपन समूचा अनाज और धन संपत्ति के रखबू। और अपन जीव से कहबू, ए मोर जीव, तोर ठिन बछरो कर लागिन अनाइत धन संपत्ति रखल आहे, इकर ले आराम कर, खा पी सुखेरा। पाहे ईश्वर उकर से कहलक, हे मूरख, आइज रात तोर जीव तोर से ले लेवल जई, ताले जे तोय जमा कैरिस ऊ केकार हुई? ई दशा ऊ अबदिन कर हो हुई जे अपन लागिन धान जमा करेल, पाहे ईश्वर कर नजर में ऊ धानी ना लगे। ईश्वर में भरसा। वचन 22 से 31। यीशु अपन चेला मन से कहलक, इकर ले मैं तोहरे मन से कहात हूँ, अपन जीव कर लागिन चिंता ना करा कि हमरे का खाप, और ना देहा कर लागिन कि का पिंधाप। काले की जीव खाएक से और देहा लुगा से बैठ के आहे। कौआ मन के देखा, ऊ ना तो बुनेल और ना काटेल, उकर ना तो जमा करे कोटरी आहे और ना गोला घर, तभियो हो ईश्वर उमन के खियाएला। और तोहरे चरई मन से कहो बैठ के आहा। चिंता कर के तोहरे में से के अपन उम्र के एको घड़ी हो बढ़ाए सकेल? और तोहरे इतना छोटका काम हो नी करे परल तो और दूसरा बात मन कर चिंता काले करल? जंगली फूल मन उपरे ध्यान देवा, उमन कैसन बढ़ेन, उमन ना तो खटनी करेन ना सूता काटेन, तभियो हो मैं तोहरे से कहात हो कि राजा सुलेमान हो अपन समुच्चा सिंगार और पिंधल ओढ़ाल में उकर में से कोनो एगोकर समान सुंदर नी रहे। अगर ईश्वर घास के जे आइज डाँड़ में आहे और काइल आइग में फेंकाल जई, ये नियर पिंधाइल तो हे थोड़े विश्वासी मन तोहरे के काले नी पिंधाई? इकर ले तोहरे इकर खोज में डूबल ना रहा कि का खाप का पियाप, और न चिंता करा। ई सब चीज मन कर खोजार तो संसार कर अबदिन मन करेन, तोहरे कर अब्बा जानेल की तोहरे के ई चीज मन कर दरकार आहे। इकर ले उकर राइज कर खोजार में रहा और ई सब तोहरे के मिल जई। सच्चा धान। वचन 32 से 34। हे छोटे झुंड मई डराओ, काले की तोहरे कर अब्बा तोहरे के खुशी से राइज देवे कर कृपा कई रहे। अपन संपत्ति बेच के गरीब मन के दान कर दवा, अपन ले ऐसन थैली बनावा जे कहियो नी फाटेल, माने स्वर्ग में ऐसन धान जमा करा जे नी घाटेल, जहाँ ना तो चोर पुगेल और ना कीड़ा खाएल। काले की जहाँ तोहरे कर धान आहे हुए तोहरे कर मान हो लगाल रही। जगले रहा। वचन 35 से 40। तोहरे कर डाँड़ा कसल रहो और तोहरे कर दिया बरते रहो। तोहरे ऊ सेवक मानकर नियर बना जे अपन मालिक कर डहार देखते रहल कि ऊ बिहा से कथी पहाड़ घुरी, कि जे बेरा मालिक आए के दूरा ठोक ठोकाई तो ऊ तुरथे है उकरले दूरा खोल दीबी। धन्य आहे ऊ सेवक मन जे मन मालिक आए के बेरा में जगले है पावेल। मैं तोहरे से सच्चे कहात हूँ, मालिक अपन डाँड़ा सकतई उमन के खाए के ले बैठे और भीरे आए के उमन के सेवा करी। और धन्य आहाए ऊ सेवक मन जे मन के मालिक रात के चाहे दूसरा पहाड़ चाहे तीसरा पहाड़ और एक बेरा हो जगले पाओ। ई के बेस से समझ लेवा, अगर घर कर मालिक जानता कि चोर कति पहाड़ आवी तो ऊ जगले रहता और अपन घर के भोइकेला करे नी देता। तोहरे हो तैयार रहा, काल की जे बेरा तोहरे उकर आवे कर बारे सोचबे नी कर रहा बा, ओहे बेरा मानुआ बेटा आए जई। ईमानदार और बेईमान सेवक। वचन 41 से 48। पतरस पूछलक, हे प्रभु, का तोय ई शिक्षा कर कहानी हमरे ले कहाथिस कि सुपकर लगिन? प्रभु कहलक, के ऐसन ईमानदार और बुद्धिमान भंडारी है के जेके उकर मालिक अपने सेवक सेवकिन मानकर ऊपरे सरदार ठहरई कि ठीक बेरा में ऊ मन के खाए पिए के ले देवो। धन्य आहे उ सेवक जेकर मालिक घूरेक बेरा ओके स्नेह करते पावेल। मैं तोहरे से सच्चे कहात हूँ, वो उके अपन समुचा संपत्ति उपरे जिम्मेदार ठहरई। पाहे अगर सेवक अपने मन में कही मोर मालिक आवेक में अनैत देरी कराथे, और वो सेवक सेवकिन मन के मारपीट करेक लगी, तो वो सेवक कर मालिक गो ऐसन दिन में आवी जे बेरा ऊ उके पठरात हो नी रही, और ऐसन घड़ी में जेके ऊ नी जानेल। ताले मालिक आय के उके टुकुर टुकुर कर के दिखी, और उकर अंत स्नेह हुई जे अविश्वासी मन कर होवेल। मालिक कर इच्छा जैन के हो जे सेवक तैयार नहीं होलक और ना उकर इच्छा कर मुताबिक काम करलक, ऊ अनैत मार खाई। पाहे जे हर अनजन में हो मार खाई कर काम कई है, ऊ थोड़े मार खाई। जेके बगरा देवल जाए है उकर से बगरा मंगल जाई, और जेके बगरा सौंपल जाए है उके और बगरा घुराइक पाड़ी। यीशु कर चलते जुदा होवेक। वचन 49 से 53। मैं धरती में आँख लगाइक आई हूँ, और मैं इतना चाहूँ कि एखन सुलग जाए रहो। पाहे मौके एगो दुख कर बपतिस्मा लेवेक आहे, और जब तुलुक वो पूरा नहीं हो जाई तब तुलुक मैं कितक बेचैन रहबो। का तोहरे मन समझल कि मैं धरती में मिलाप कराइक ले आए हूँ? मैं तोहरे से कहा थो कि नहीं, मिलाप नहीं, पाहे जुदा कराइक ले आए हों। काले की एखन से अगर एगो घर में 5 जन अपने में विरोध होबाएं, तो 3 जन 2 जन कर विरोध होबाएं और 2 जन 3 जन कर विरोध। उमन एक दोसर कर विरोध करबाएं। बाप अपन बेटा कर विरोध हुई और बेटा अपन बाप कर विरोध, माय अपन बेटी कर विरोध हुई और बेटी अपन माय कर विरोध, साइस अपन पुतौ कर विरोध हुई और पुतौ अपन साइस कर विरोध। बेरा कर लक्षण चिन्ह। वचन 54 से 56। यीशु भीड़ से कहलक, तोहरे पश्चिम से बदरी उड़ेक दिखाला तो तुरथे कहाला कि बरखा होवे कला आहे और स्नेह होवेला। जे बेरा दक्षिण कर हवा चलाथे तो कहाला लू चली और स्नेह होवेला। हे ढोंगी मन, तोहरे आकाश और धरती का रूप रंग चिन्हक पड़ल, पाहे ई बेरा में जे होएक लई घे इके तोहरे काले नी चिन्हक पड़ल। मौका रहते ईश्वर से मेल मिलप। वचन 57 से 59। तोहरे अपने हैं काले फैसला नी कर लेवल की उचित का है के। जे बेरा के हो तोर ऊपरे मुकदमा करके तो के कचहरी में ले जाते तो डहर में उकर से मना बुझा करे कर कोशिश कर, काहो ऐसे ना हो कि ऊ तो के हाकिम ठिन खींच ले जाई और हाकिम तो के सिपाही ठिन सौंप दिबी और सिपाही तो के जेहल में साइज दिबी। मैं तोहरे से कहा थो कि जब तुलुक तोय कौड़ी कौड़ी नी चुकाबे तब तुलुक हुआ से छूटे नी पारबे।